घुरुवा म भूत आथे रे। छत्तीसगढ़ के एक छोटे गांव बारतला म एक चरित्र रहिस, नाम रहिस नंदू कुर्रे। नंदू गांव भर म जाना-माना झल्ला आदमी। खेती करता, भैंस चराता, फेर फुरसत मिलिस त दूसर गांव वाले ला पेल कर चिढ़ावत। सभी कहत, "नंदू हर अपन मनखे ला हंस देथे, दुख चिन्हा के गुजारथे।" एक दिन बिहान नंदू के घरवाली कनवरिन बड़ गुस्से म आके कहिस, "हे नंदू, कल रतिहा घुरुवा के फटक बंद करे रहिस हमो, फेर मोर गोबर के डोकी कौन चोरी कर लेगिस? तोर गांव के गुंडेर दोस्तर हे ना?" "अरे पगली, काकर गोबर चोरही? गोबर ह सोना थोड़े हे।" कनवरिन आंख तरेर के बोलिस, "तो हो, तोर दिमाग म सोना नइ घलो हे। चाकरू काम ला छोड़ दे अउ जाके देख, घुरुवा म काबर हरकत होत हे।" नंदू ला का, घरवाली कोरथे त काम मानना परथे। लकड़ी के भुलगा उठा के नंदू चल दिस घुरुवा कोंटा ओट में। गांव म पिछले 2 दिन ले चर्चा चलत रहिस, घुरुवा म भूत देखे गीस। कोई कहत सफेद झुल्ली वाला, कोई कहत कान नाक बड़ा, त कोई कहत हम त टड़के बइठे रहन मटरी के लगे, एक दिया आपे आप बुझ गे। नंदू ह मन म सोचिस, ये सब लटम पटइया मन तो फालतू हावे, भूत झूत काकर देखिस हे। नंदू जब घुरवा पहुंचे त देखिस रामू नाई, गुलाब ग्वारी, धनराम अउ गांव के डाहर बड़का ज्ञानेश्वर पंडित सबे मंडली बइठ के भूतहा चर्चा करत हवय। नंदू कहिस, "ए रे, तुमन मोला भयभीत काबर करो? जस्ट गोबर ह नइ मिलत हे, तेह भूत के चक्कर।" गुलाब ग्वारी बोलिस, "ते जानत नइ नंदू, कल रतिहा म मइया के चौरहा के पाछू एक झिन छाया खड़ी रहिस, मोर बाल खड़ा होगे।" रामू नाई भी तड़प के कहिस, "हम त देखे हवन, वो भूत के दाढ़ी मोछ रहिस।" नंदू जोरदार हंसी छाड़ दिस, "अरे मूर्ख मन, दाढ़ी मोछ ल देख के काबर डेराथव? वो तो मोर जइसन हवे।" मंडली चुप। अचानक झाड़ी म खड़खड़ाहट, सबके करजा खरा। पंडित लेके पगड़ी हिलावत बोलिस, "हो, आए गीस।" नंदू आगे बढ़िस, "काबर डेरहो, मोर संग हवव।" सब हिम्मत बांध के अपन-अपन बल्टा, फटकी, कोंटा लेके नंदू के पीछू लग गइन। झाड़ी म जाके उजाड़ देखत रहिन। थोड़े देर बाद कुछ हिलत-डुलत दिखिस। नंदू जोर से बोलिस, "कौन हवव? बारतला गांव के मन के हवन, डरावत काबर हव? निकराव।" अउ तब भी झाड़ी म ले एक बड़का काला सफेद बकरा बाहर कूदिस। गुलाब ह चिल्लाय, "अरे, ए चूचू भूत!" पंडित होश खो जमीन म ढेर हो गे। नंदू टार्च लगा के देखिस, "अरे, ये त जनक दाऊ के बकरा हवे, एला भूत कहत हव?" सबे हिम्मत जुटाइत, फेर धीरे-धीरे हंसन लगेन। धनराम बोलिस, "ओहो, कल रतिहा हमुन जोन झुल्ली देखन, वो त बकरा के कान हवय।" रामू नाई, "दिया बुझत रहिस, वो त बकरा के मुड़ी मारे म बुझ गे होही।" सबे चटकारा मार के हंसन लगे। बकरा त दिख गे, फेर कनवरिन के गोबर डोकी कहाँ? नंदू मन म खुसकई के बोले, "चलो, गोबर चोर ल पकड़न बर घात लगाथन। भूत भात नइ, चोर जरूर हावे।" सभे घुरवा के कोटरा के ओट म छुप गइन। रात भर चन्नी रात। करीब घड़ी भर बाद कोनो छइया फाटक झुरकाए के कोशिश करिस। रामू नाई फुसफुसाए, "आगे, आए, झन आवाज करो।" नंदू बल्टा कस के पकड़े रहिस। छइया फाटक खोलिस, अंदर घुसिस। सबके धड़कन बढ़ गे। अउ जइसे ही छइया ह घुरवा म पहुंचिस, लोगन झपट पड़ेन, "पकड़ दबा, गोबर चोर!" छइया ह गिरगिरा के चिल्लाए, "अरे मोला बंचाओ, महाओ, महाओ, तुमन काबर मारत हव?" टार्च लगा के देखिन, "अरे, ये तो झूरा बूढ़ा।" नंदू ह पूछिस, "ददा, रात रतिहा म गोबर काबर लूटत हव?" झूरा ह भन्ना के बोलिस, "अरे, मोर घरवाली मइया इहाँ मोला आए के कहिस, मोर नान-नान कोंढ़ा ठंडा हवय, जउन इलाज करावन के सियान मन कहिन, गोबर के गरमाई अच्छा होथे, त गोबर लाए बर निकरन। अब दूसर के बिनती करभू, त वह लइका मन कहिन, 'कल ले देहू ददा, हमर ढेंकी लांघू।'" सभे के हंसते-हंसते पेट दुखन लगे। पंडित बोलिस, "त ददा, दिन दुपहरी पूछ लेत, रात म काबर करत?" झूरा ह डांटिस, "अरे, दिन म मैं बजार गिस रहवा, रात तक सब्बू गोबर ठंडा हो जाथे, ताजे गरमाई वाला चाही रहिस।" गुलाब ग्वारी बोलिस, "ददा, ये गोबर तो कनवरिन के रहिस, नंदू ल बताइस तेह दे देत, चोरी काबर?" झुरा ह बोलिस, "नंदू कुरे त सब्बू चीज म हंसी करथे, मोर तकलीफ ला मजाक म उड़ा देथे। मोर घरवाली कहिस, चोरी म सामान मिल जाही, पूछे म गारी।" नंदू ह लाज से सिर खुजाइस। सब गंवइया लोगन मन नई हंसी चल दिस। दू दिन बाद गांव के प्रधान परसू दादा म सभा बैठाइस। सदे मन इकट्ठा। परसू दादा बोलिस, "भूत के मामला तो नंदू हल कर दे हे, अब गोबर चोरी वाला मामला निपटाथन। झूरा दादा, तुमन काबर चोरी करिस?" झूरा दादा हाथ जोड़िस, "ददा, मोर मन में गलत नइ रहिस, घरवाली के कोंढ़ा गरमाई बर करिस।" नंदू बोलिस, "मोर गलती हे ददा, कनवरिन के बात ला सीरियस नइ लेहूं। आज से मोर घर के गोबर घुरवा म ऊंची ढेरी म रखे जाही अउ झूरा दादा जौन दिन चाहे ले जा सकत हे।" सभे ताली बजाइन। परसू दादा ह आदेश दे दिस, "अब ले गांव म केहू कोनो चीज के कमी होही त पूछ के लेहू, चोरी नी करहू। अउ नंदू कुर्रे, त भूत भात देखाय बर फालतू डरावा नहीं करबे।" नंदू ह आंखी दबा के बोलिस, "दादा, अगर भूत आही, त पहिला मोर घरवाली आही, वो हमर सब्बो डर भगाय देथे।" सभा म एक ठहाका उठिस। अब गांव म भूत के चर्चा बंद। कनवरिन के गोबर वापस आथे। झूरा दादा रोज आके गोबर ले जाथे, पूछ के। नंदू अपन हंसमुख स्वभाव ले फेर गांव भर म मस्ती फैलावत रहिस। एक दिन पंडित ज्ञानेश्वर नंदू ल पूछिस, "नंदू, अब तो भूत भात सब खतम?" नंदू ह कान म फुसफुसा के बोलिस, "पंडित जी, असली भूत तो अभियो गांव म हावे, जौन बकरा के देख के तुमन सुत्ता डार देहू।" पंडित ह पानी मंगवाइस, सबे के फेर हंसी छूट गे। गांव म समस्या कइसे भी होय, अंधविश्वास, डर, झगड़ा, पर मिलजुल के हंस के सलझाए ले जाथे। अउ हाँ, भूत के डर से ज्यादा डर घरवाली ले लगथे।